ᱱᱤᱛ ᱫᱚ ᱟᱨ ᱵᱟᱨᱭᱟ ᱨᱤᱴᱮᱱ ᱥᱴᱮᱴᱢᱮᱱᱴ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱛᱷᱚᱲᱟ ᱤᱧ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱟᱸᱡᱚᱢ ᱟᱯᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱹᱰᱤ ᱦᱩᱰᱤᱧ ᱦᱩᱰᱤᱧ ᱜᱮᱭᱟ᱾ नेता और पार्टी से आदिवासी समाज बड़ा है। आदिवासी समाज के अस्तित्व, पहचान और हिस्सेदारी के लिए उसके कुछ खास मुद्दे अहम महत्व के होते हैं, जैसे कि हासा, भाषा, जाति, धर्म, इज्जत, आबादी, रोजगार, चाषबास आदि की रक्षा और विस्थापन, पलायन पर रोक। इन मुद्दों की रक्षा के बगैर आदिवासी समाज की सुरक्षा नामुमकिन है, परंतु अधिकांश समय प्रमुख पार्टियां इन मुद्दों के लिए कुछ भी खास नहीं करते हैं, क्योंकि आदिवासी जनता भी इन मुद्दों की मांग वोट के समय पार्टियों से, नेताओं से नहीं करते हैं, जिसका फायदा उठाकर नेता और पार्टियां चुनाव के दौरान और चुनाव के बाद भी उक्त मुद्दों पर ज्यादा कुछ नहीं करते हैं, जिसका खामियाजा बार बार आदिवासी समाज को उठाना पड़ता है। अधिकांश आदिवासी समाज के लोग निजी स्वार्थों के लिए नेता और पार्टियों के साथ चिपके रहते हैं, ना कि अहम मुद्दों के लिए। अतः जब तक मुद्दों के प्रति समझ और समर्पण की भावना के साथ नेता और पार्टियों का चयन नहीं करेंगे, आदिवासी समाज को फायदा कभी नहीं मिल सकता है। आदिवासी समाज के प्रति मुद्दों के ईमानदार समझ की कमी से नेता, पार्टी और खुद आदिवासी जनता समाज को हानि पहुंचा रहे हैं। यह बड़ी दुर्भाग्य की बात है कि पढ़े लिखे आदिवासी भी मुद्दों से ज्यादा नेता और पार्टियों को तरजीह देते हैं। आदिवासी मुद्दों के साथ जोड़कर नेताओं और पार्टियों को देखने की समझ अब तक नहीं बन सकी है। नेता और पार्टियां बार बार सत्ता में आ जाते हैं, मगर अहम आदिवासी मुद्दे हमेशा पीछे छूट जाते हैं। झारखंड के संदर्भ में बीजेपी, कांग्रेस, जेएमएम और आजसू पार्टी इसके अच्छे उदाहरण हैं, जिनको विगत 20 वर्षों में अनेक बार सत्ता में काबिज होने का मौका मिला है, मगर उन्होंने आदिवासी के अहम मुद्दों के लिए कुछ भी नीतिगत महत्वपूर्ण नहीं किया है। तब भी झारखंड की आदिवासी जनता इन नेताओं और पार्टियों को मुद्दों की कसौटी पर नहीं कसते हैं। उल्टे जरूर यह विचार करते हैं कि कौन नेता किस पार्टी में है, कितनी बार पार्टी बदला है, आदि आदि। मगर किस नेता ने और किस पार्टी ने अहम आदिवासी मुद्दों के लिए सफल योगदान कर आदिवासी समाज को लाभान्वित किया है, उसकी मेहनत और मेरिट का श्रेय उसे नहीं दे पाते हैं। नतीजा, अधिकांश नेता और पार्टी अहम आदिवासी मुद्दों के लिए कोई खास मेहनत नहीं करते हैं, बल्कि रुपयों पैसों से अगली चुनाव को जीतने की रणनीति को सफल बना लेते हैं। झारखंड की राजनीति में शुरू से अब तक मुद्दों पर मुद्रा हावी रहा है। मुद्दों पर मुद्रा हावी रहा है ᱢᱟᱱᱮ ᱫᱚ ᱡᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱩᱫᱽᱫᱟ ᱦᱟᱥᱟ ᱵᱷᱟᱥᱟ ᱡᱟᱹᱛᱤ ᱫᱷᱚᱨᱚᱢ, ᱚᱱᱟ ᱠᱷᱚᱡ ᱫᱚ ᱢᱩᱫᱽᱨᱟ ᱢᱟᱱᱮ ᱴᱟᱠᱟ ᱜᱮ ᱱᱚᱰᱮ ᱫᱚᱭ ᱦᱟᱢᱟᱞ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱛᱮ ᱵᱷᱳᱴ ᱠᱤᱨᱤᱧ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱫᱚ 20 ᱥᱟᱞ ᱠᱷᱚᱡ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ आदिवासी मुद्दा विहीन राजनीति के लिए आदिवासी नेता और आदिवासी जनता दोनों दोषी हैं। अतः आदिवासी जनता को अब आदिवासी समाज और उसके अहम मुद्दों के लिए समर्पित नेताओं को आगे बढ़ाना पड़ेगा, अन्यथा अपने अस्तित्व, पहचान और हिस्सेदारी से हाथ धोना पड़ेगा। याद रहे, आदिवासी समाज किसी भी नेता और पार्टी से बड़ा है और अस्थायी है, ᱢᱟᱱᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱫᱚ ᱯᱟᱨᱢᱟᱱᱮᱱᱴ ᱜᱮᱭᱟ, जबकि नेता और पार्टी अस्थायी हैं, टेम्पररी हैं। यह मत पूछो कि किसने कितनी बार पार्टी बदला है या नहीं बदला है, बल्कि यह पूछो कि किसने आदिवासी समाज के लिए कितनी बार मुद्दों को सफल किया है या नहीं किया है। ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱥᱟ, 26 ᱟᱜᱚᱥᱴ 2020 ᱨᱮ, ᱦᱚᱞᱟ ᱢᱟᱦᱫᱮᱨ ᱜᱤᱧ ᱚᱞ ᱞᱟᱜᱼᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱫᱚ ᱦᱚᱞᱟ ᱜᱤᱧ ᱚᱞ ᱞᱟᱜᱼᱟ, 27 ᱟᱜᱚᱥᱴ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱟᱨ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱤᱧ ᱯᱟᱲᱦᱟᱣᱮᱜᱼᱟ ᱟᱨ ᱯᱟᱲᱦᱟᱣᱟᱜ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱟᱜᱚᱡᱽ ᱫᱚ ᱪᱟᱵᱟᱜᱼᱟ᱾ बृहद झारखंड के संदर्भ में कुछ चिंता और विचार। ᱱᱚᱣᱟ ᱪᱤᱱᱛᱟᱹ ᱫᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱤᱧ ᱚᱞ ᱟᱠᱟᱫ ᱠᱟᱹᱡ ᱤᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱯᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ JMM ᱨᱤᱱ ᱦᱚᱲ ᱫᱚ ᱦᱤᱥᱟᱹ ᱥᱩᱭᱟᱹ ᱛᱮ ᱱᱤᱛ ᱩᱲᱤᱥᱥᱟ ᱪᱮ ᱢᱚᱭᱩᱨᱵᱷᱚᱸᱡᱽ ᱨᱤᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱫᱚᱠᱚ ᱦᱤᱨᱠᱷᱟᱹ ᱟᱠᱚ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱵᱚᱨᱤᱱ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱱᱮᱛᱟ, ᱡᱮᱭᱥᱮ ᱵᱩᱰᱷᱟᱹᱱ ᱢᱟᱨᱰᱤ, ᱱᱚᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ, ᱠᱟᱲᱩᱨᱟᱢ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱱᱩᱠᱩ ᱠᱚ ᱥᱳᱥᱟᱞ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱨᱮ ᱠᱷᱩᱵ ᱠᱚ ᱚᱞᱮᱜᱼᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱵᱟᱵ ᱫᱚ JMM ᱨᱤᱱ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱱᱮᱛᱟ ᱜᱮᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱮᱜᱼᱟ ᱠᱚ, ᱚᱞᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱩᱲᱤᱥᱥᱟ ᱨᱤᱱ ᱱᱩᱠᱩ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱫᱚ ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱩᱠᱩ ᱞᱟᱡ ᱦᱟᱹᱥᱩ ᱠᱚ ᱠᱟᱱᱟ? ᱱᱩᱠᱩ ᱢᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱤᱱ ᱠᱚ ᱵᱟᱝ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱪᱮᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱱᱚᱰᱮ ᱨᱟᱡᱽ ᱵᱷᱟᱥᱟ ᱠᱚ ᱠᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱚᱞ ᱪᱤᱠᱤ ᱠᱚ ᱠᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱟᱨᱱᱟ ᱫᱷᱚᱨᱚᱢ ᱠᱚ ᱠᱚᱠᱚᱭ ᱠᱟᱱᱟ? ᱪᱮᱫ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱦᱮᱢᱟᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱠᱷᱤᱞᱟᱯ ᱨᱮᱠᱚ ᱨᱚᱲᱮᱫᱼᱟ? ᱟᱫᱚ ᱫᱤᱱ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱨᱟᱠᱟᱵ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱠᱟᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱤᱱᱤᱥᱤᱧ ᱚᱞ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱤᱛ ᱟᱯᱮᱧ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱟᱯᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱮᱸᱜᱮᱞ मीडिया में कुछ जेएमएम और ईसाई अंधभक्त बार बार अपनी नासमझी से आदिवासी संताल समाज में हेट या घृणा फैलाने की कोशिश करते हैं, जो नाजायज और बिल्कुल गलत है। 1938, 1938 में आदिवासी महासभा का गठन हुआ था और मारांग गोमके जयपाल सिंह के नेतृत्व में बृहद झारखंड राज की मांग हुई थी, जिसमें उड़ीसा, बंगाल और मध्य प्रदेश के निकटस्थ जिलों को भी शामिल किया गया था, जैसे कि उड़ीसा के मयूरभंज, केवंझर, सुंदरगढ़, बंगाल के बांकुड़ा, पुरुलिया और मिदनापुर, मध्य प्रदेश के रायगढ़ और सरगुजा। अब उन क्षेत्रों के लोगों का क्या कसूर है यदि उनके जिलों को आज के झारखंड प्रदेश के सीमा के भीतर समाहित नहीं किया जा सका है, ᱢᱟᱱᱮ ᱚᱱᱟ ᱡᱤᱞᱟ ᱠᱚ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱭ ᱢᱮᱥᱟ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱤᱱᱟᱹᱠᱷᱟᱱ ᱱᱩᱠᱩᱣᱟᱜ ᱫᱚ ᱪᱮᱫ ᱫᱳᱥ? उन्होंने भी जयपाल सिंह मुंडा के आंदोलन में बढ़ चढ़कर हिस्सा लिया, लाठी खाया, गोली खाया, जेल भी गए। मयूरभंज के गुंडूरिया गांव में आयोजित अलग राज्य जनसभा में 6 फरवरी 1949, 1949 को खरसवां गोलीकांड की तरह गोली चली और उस जगह को आज भी गोज गुंडूरिया के नाम से इतिहास में दर्ज है। उन क्षेत्रों के आदिवासी लोग ना उड़िया हैं, ना बंगाली, ना छत्तीसगढ़िया। वे संताल, मुंडा, उरांव, हो, भूमिज आदि आदिवासी हैं। वे खांटी झारखंडी हैं। आज भी उन जिलों के झारखंडी आदिवासी वर्तमान झारखंड के मानचित्र को अपना मानते हैं, उसकी चिंता करते हैं और इसलिए वर्तमान झारखंड की दुर्दशा को सुधारने में योगदान करना चाहते हैं। तो इसमें क्या बुराई है? वर्तमान झारखंड में उनका भी पूरा अधिकार है। आज असम की चाय बागान में करीब 90 लाख झारखंडी आदिवासी जिल्लत की जिंदगी जीने को मजबूर हैं। कल यदि वे झारखंड आकर फिर से जीना चाहते हों, तो क्या हम उन्हें नकार सकते हैं? नहीं, क्योंकि उनके पूर्वज झारखंड से अंग्रेजों द्वारा 200 साल पहले धोखा से ले जाए गए हैं। झारखंड प्रदेश में उनका भी उतना ही अधिकार है जितना आज के झारखंड में कोई आदिवासी का अधिकार है। बंगाल के बड़े नेता स्वर्गीय ज्योति बसु और आज के नेता ममता बनर्जी से सीखने की जरूरत है, जो बांग्लादेश माने विदेश के बंगालियों को भी पश्चिम बंगाल में पनाह देकर, जगह देकर अपनी बंगालियत की दरिया दिली का परिचय देते हैं। बंगाली भारत में या भारत के बाहर से पश्चिम बंगाल में आकर बसना चाहेगा, तो क्या पश्चिम बंगाल के बंगाली उसे दुत्कारेंगे? उससे घृणा करेंगे? नहीं, बल्कि गले लगाकर प्यार से बंगालियों के राज पश्चिम बंगाल में उसको स्थान प्रदान करेंगे और अभी भी कर रहे हैं। यह हम झारखंडी आदिवासियों का दुर्भाग्य है कि जेएमएम समर्थक और ईसाई आदिवासी आज तक बृहद झारखंड की भावना और विशालता को नहीं समझ सके हैं। फिलहाल सालखन मुर्मू और आदिवासी सेंगेल अभियान के जीवंत, जायज और सच्चे संघर्ष का तर्कपूर्ण जवाब ना देकर बेफजूल और बकवास करते रहते हैं। ᱢᱟᱱᱮ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱟᱱᱫᱳᱞᱚᱱ ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ ᱟᱨ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱚᱵᱷᱤᱭᱟᱱ ᱱᱤᱛ ᱮ ᱨᱟᱠᱟᱵ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱵᱟᱵ ᱫᱚ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱨᱤᱱ ᱥᱚᱢᱚᱨᱛᱷᱚᱠ, ᱟᱱᱫᱷᱟ ᱵᱷᱚᱠᱛᱚ ᱠᱚ ᱟᱨ ᱤᱥᱟᱭ ᱡᱚᱵᱟᱵ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱮᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱵᱮᱯᱷᱟᱡᱩᱞ ᱵᱟᱠᱣᱟᱥ ᱡᱚᱵᱟᱵ ᱠᱚᱠᱚ ᱮᱢᱮᱜᱼᱟ ᱟᱨ ᱜᱷᱨᱤᱱᱟ ᱠᱚ ᱯᱷᱟᱭᱞᱟᱣᱮᱜᱼᱟ᱾ और अपने झारखंडी भाइयों के बीच प्यार की जगह नफरत फैलाने का काम कर रहे हैं। सरना धर्म कोड, संताली राजभाषा, ओलचिकी आदि का साथ देने की जगह विरोध करते हैं। इन सरफिरों को सबक सिखाने की जरूरत आन पड़ी है। बृहद झारखंड की परिकल्पना सही है, चूंकि बृहद झारखंड की कल्पना झारखंडी या आदिवासी भाषा, संस्कृति और जाति पर केंद्रित था, आधारित था और वो आज भी सही है। इसको जिंदा रखना है। नासमझ जेएमएम और ईसाइयों को अब ईंट का जवाब तर्क के पत्थर से देना होगा। ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱡᱚᱦᱟᱨ, ᱥᱟᱞᱠᱷᱟᱱ ᱢᱩᱨᱢᱩ, 27 ᱟᱜᱚᱥᱴ 2020᱾